ये कहानी पूरा काल्पनिक हे, आप मन येला सिर्फ मनोरंजन बर देखव। बहुत पहिली के बात आय, एक गांव म धनऊ नाम के एक झन बइगा राहत रहिस हे, अउ ओकर संग म ओकर भांचा मंगलू राहत रहिस हे। मंगलू खेती किसानी करय। गांव वाले मन कौनो ला भूत प्रेत नजर धर ले, तब धनऊ ला बला के गुनई बूता बर बुलाय। उही गांव म एक झन मंडल आदमी रहय, जेकर सुखवंतीन नाव के एक झन मोटियारी बहिनी रहय। 3 साल पहिली मंडल आदमी के बिहाव माड़े रहिस हे। घर म तैयारी चलत रहिस हे, फेर उही दिन ओकर दाई बाबू के सड़क दुर्घटना म मर गे रहिथे। मंडल आदमी अपन बहिनी के पहिली बड़का घर म बिहाव करे के बाद खुद बिहाव करे के बचन ले रहिस हे। भैया, मोला पइसा चाही। मोला नावा सलवार, सूट अउ फैंसी वाले कंगन लेना हे। मंडल आदमी अपन बहिनी के हर बात माने, ओला कभू दुख तकलीफ म नइ देख सकय। मंडल आदमी बाहर से तो लोगन से मीठ मीठ गोठियाय, फेर पेट भीतरी गरीब मन बर जहर करू भरे रहय। बसौना गरीब मन से गोठियात ले मोर नाक भर गे, अब मोला सेंट छिते ला परही। अतीक जिनिस वाले होके घलोक मंडल भैया ला ओको कनी घमंड नइ हे। मंडल आदमी अच्छा बन के लोगन के बीच म बने रहे के नाटक करे, जेकर से ओकर गांव म मान बने रहय। मंगलू अउ सुखवंतीन एक दूसर ला बड़ मया करे। तोला तो पता हे, हमन बहुत गरीब हन। हमर बिहाव बर का तोर भैया मानही? काबर नहीं, मोर भैया सबला एक जैसन समझथे। अमीर गरीब में कौनो ला भेद नहीं करे। ठीक हे काली, मैं अपन ममा सन तुंहर घर आहूं तोर हाथ मांगे बर। एक दिन बिहने जुआर मंगलू अपन ममा संग मंडल घर जाय बर निकले रहिस। अउ बिहाव के चर्चा करिन। मंडल भैया, छोटे मुंह बड़े बात करत हों, बोले म कौनो गलती होही त क्षमा कर दूहू। का बात आय धनेऊ, बने फरिहा के बताना। मोर भांचा अउ सुखवंतीन एक दूसर ला अब्बड़ मया करथे, दुनों के हाथ पियर कर देतेन त बने रहितिस। मंडल ये बात ला सुन के मने मन म बड़ गुस्सा होथे, फेर हंसत बोलथे। मोर बहिनी ला लड़का पसंद हे, मतलब महूं ला लड़का पसंद हे। सरपंच अउ ओकर बहिनी तीर म रिहिस, तेकर सेती मंडल ला कुछ कहत नइ बनिस अउ बिहाव बर हाव कहि देथे। ले बिहाव के दिन तारीख बर चार झन सन गोठ बात करके अच्छा दिन जोखबो। सबो झन मंडल के घर ले निकले के बाद मोर बहिनी जिनगी भर कुंवारी बइठ जही, फेर ये भिखमंगा सन मोर बहिनी के बिहाव नइ करंव। मंडल आदमी अब मंगलू ला अपन बहिनी के रद्दा ले हटाए बर एक योजना बनाथे अउ अपन एक झन बिस्वासी नौकर ले बोलथे। ओकर नौकर तुरंते मंगलू के घर गिस अउ बोलिस, चल तो मंडल भैया तुरते तोला बला हे, बहुत जरूरी काम हे, बोलत रहिस हे। ओकर बाद मंगलू अउ नौकर मंडल के बाहरा कोती ले जावत रहिथे, तभे मंगलू बोलथे, कका, ए मंडल भैया अपन बाहरा कोती काबर बलात होही? मोला का पता रे भाई, हो सकथे तुहर बिहाव के चर्चा करे बर बला होही। मंडल आदमी अपन खेत तीर रुख छइया म बइठे रहिथे। का होगे भइया, आप मन मोला काबर बलाए हो? मंडल आदमी अपन नौकर ला इशारा करिस। ओकर बाद ओकर नौकर पाछू डहन से ओकर दुनों हाथ ला मुरकेट के कट-कट ले धर लेथे। तभे मंडल ओकर घेंच ला दबावत कहिथे, साले छोलटू, मोरे बहिनी मिले रहिसे फंसाए बर, अब जा मर। मंगलू ला मुसेट मार डारथे अउ ओला चिंगिर चांगर धर के चुपचाप सुन्ना देख के गांव के रद्दा म फेंक देथे। मंगलू के मरे के खबर गांव भर जंगल म लगे आगी कस फैल जथे। ओकर मामा ला जब पता चलिस अब मंगलू नइ हे, त ओकर ऊपर भारी दुख के पहाड़ गिर गे। हे भगवान, का होगे मोर भांचा ला? अब मैं काकर बर जीहूं? अउ ए डहर मंगलू के सुरता कर कर के सुखवंतिन के आंसू नहीं रुकत रहिस। मंगलू के चिता जलाए के बाद धनेऊ अपन भांचा के सुरता करत करत ओकर आंखी लग जथे। तभे मंगलू ओकर सपना में आथे। ममा, मोला मंडल अउ ओकर नौकर मिलके मारे हे, मोर बदला लेबे तभे मोला शांति मिलही। धनेऊ उरहत झकनका के उठ जथे। ओला शुरू से लागत रहिसे कि ओकर भांचा मंगलू सन कुछु अनहोनी होए हे। धनेऊ गुस्सा होवत मंडल के घर पहुंचिस अउ मंडल से पूछिस, तोर का बिगाड़े रहिसे भांचा, हां? बता, का करे हस ओकर सन? ए का काहत हस धनेऊ? पगला गे हस का? सुखवंतिन रोवत रोवत उही जगह बइठे रहिथे। तेकर सेती मंडल ढसरा लगात रहिथे। तोर भांचा के टोंटा दबा रहे हों, जेला बताना हे बता दे, कोन तोर बात ला पतियाथे देखथों। अपन अमीरी के अब्बड़ घमंड हे न तोला। जावत हंव, जम्मो गांव वाले मन ला तोर असलियत बताहूं। धनेऊ रोवत रोवत मंडल के घर से निकलिस अउ बर पेड़ के छइहां खाल्हे में बइठे गांव के लोगन अउ सरपंच तीर जाके सफ्फा बात ला बता देथे। फेर ये गुनई बूता करत करत बइहा गे हे। मंगलू ला मारना रतिस त अपन बहिनी के बिहाव तुंहर घर काबर मढ़ातिस? देख धनेऊ, तोर भांचा मरे हे त हमू ला दुख हे, फेर कउनो भला मनखे ऊपर दोष लगाना अच्छा बात नइ हे। धनेऊ बइगा के बात म कोनो विश्वास नइ करत रहय, उल्टा सबो झन उही ला ज्ञान देत रहिस। रोवई धोवई ले काम नइ बने, अब मोला अपन गुनई बूता ला दिखाए ला परही। आधा रात कुन बइगा कंडील ला धरिस अउ निकल गे अकेला मरघट्टी के रद्दा म। अभी ओकर भांचा के चिता खपे घलोक नइ रहिसे, अउ धनेऊ बइगा आघू बइठ के गुनई बूता करिस अउ हाथ जोड़ के रक्सा जगाए के मंतर पढ़िस। जाग रे आत्मा, मसान के माटी फोर के आ, लाल आंखी वाले रक्सा भूत ला। तभे चिता ले भभकत आगी कस मंगलू रक्सा बन के प्रगट होइस। मोला माफ कर दे भांचा, मैं तोर हत्यारा मन ला जाने के बाद घलोक उकर कुछ नइ बिगाड़ सकेंव। फेर ते अपन हत्यारा मन ला सजा दे सकथस। जा, तोला पूरा छूट हे। मंगलू के भूत रक्सा बनके अपन शिकार के ताक म गांव के खार तीर भटकत रहिथे। मंडल के नौकर ल त पहिलीच ले मार दे रिहिसे। एक दिन अंधियारी रात म मंडल कुछु काम से आन गांव ले घर लहुटत रहिसे। मंगलू के रक्सा भूत अपन हत्यारा मन ला मार के अपन बदला पूरा कर लेथे। तब से मंगलू के भूत रकसा बन के गांव के खार तीर भटकत रहिथे। अउ ये डहर सुखवंतिन मंगलू के मरे के खबर ला सुन के अतेक सदमा में आ गे। अपन मरे भइया के घलो ओला कुछु सुध-बुध नइ रहिस। एक झन के जीव ले के सेती सबो के जिनगी उझर गे।